प्रेम से बोलो आदिशक्ति दुर्गा भवानी की जय। तोर कतका करँव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर महिमा अगम अपार वो मोर ये जग जननी, मैया मोर आदि भवानी जय होवय तोर। प्रेम से बोलो आदिशक्ति बमलेश्वरी मैया की जय। सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। अउ पाँच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु। प्रेम से बोलो आदिशक्ति दुर्गा मैया की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो भाई बहिनी मन के स्वागत हे आज के मोर नवा वीडियो म। जम्मो भाई बहिनी मन ला नवरात्रि के पावन पर्व के बहुत बहुत शुभकामनाएं। अभी नवरात्रि के पावन पर्व म भैया माँ भगवती के आदिशक्ति के अनुकंपा आपके ऊपर सदा बनी रहे। अउ नवरात्रि के शुभ अवसर म माँ भगवती के बहुत सुंदर आप मन के लिए भजन लाए हव, आप मन जरूर सुन के जाहव। बहुत सुंदर माँ भगवती के भजन हरे। माँ आदिशक्ति भगवती जउन हे, हर युग म भैया अनेक प्रकार के अवतार लेकर के आए हे। वैसी माँ भगवती जउन हे, डोंगरगढ़ म सुंदर माँ बमलेश्वरी के नाम से प्रसिद्ध हे। जेन भैया मन बमलेश्वरी माँ डोंगरी डोंगरगढ़ गे होहा, आप मन ला जरूर पता होही, माँ भगवती जउन हे साक्षात वहाँ पर ऊंची पहाड़ी म विराजमान हे भैया। ओखर महिमा के बखान ला कोनो नइ कर सकय। अउ वही वहाँ बहुत सुंदर सा भजन हे, आप मन के बीच म प्रस्तुत करे बर जात हन। अच्छा लगही त नीचे कमेंट करके जरूर बताहा। प्रेम से बोल डोंगरगढ़ बमलेश्वरी दाई की जय। तोर कतका करँव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करँव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। जय होवय तोर मैया, जय होवय तोर वो, जय होवय तोर मैया, जय होवय तोर वो, जय होवय तोर मैया, जय होवय तोर वो। तोर कतका करँव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करँव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। ऊंच पहाड़ी म बइठे वो माता, तैं हा आसन लगाए वो, तैं हा आसन लगाए। नर नारी मन तोर दरस बर तोर दुआरी आए वो, तोर दुआरी आए। जय हो। ऊंच पहाड़ी म बइठे वो दाई, तैं हा आसन लगाए वो, तैं हा आसन लगाए। नर नारी मन तोर दरस बर तोर दुआरी आए वो, तोर दुआरी आए। अंधरा खोरवा निर्धन दाई, तोर दरस बर जाथे वो, तोर दर्शन ला पाके वो मैया, मन के मनौती पाथे वो, मन के मनौती पाथे वो। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो बमलेश्वरी मैया, जय हो मोरे आदि भवानी, जय होवय तोर। नवरात्रि म तैं हव दाई नौ रूप धर के आए वो, नौ रूप धर के आए। देवी देवता नर नारी सब झन के मन हरसाए वो, सब झन के मन हरसाए। नवरात्रि म तैं हव दाई नौ रूप धर के आए वो, नौ रूप धर के आए। देवी देवता नर नारी सब झन के मन हरसाए वो, सब झन के मन हरसाए। सब ल ममता देबे वो दाई, किरपा तैं हा करबे वो। सबके कष्ट ल हरबे वो मैया, सब ल आशीष देबे वो, सब ल आशीष देबे वो। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। जगमग जगमग जोत जलत हे नौ दिन अउ नौ राते वो, नौ दिन अउ नौ राते। भक्तन मन तोर जस ला गावय संझा अउ बिहाने वो, संझा अउ बिहाने। जगमग जगमग जोत जलत हे नौ दिन अउ नौ राते वो, नौ दिन अउ नौ राते। भक्तन मन तोर जस ला गावय संझा अउ बिहाने वो, संझा अउ बिहाने। दुर्गा चंडी काली भवानी तोर गुन ला गावंव वो। आदि शक्ति आदि भवानी तोला मैं गोहरावंव वो, तोला मैं गोहरावंव वो। तोर महिमा अगम अपार वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया मोर आदि भवानी जय होवय तोर। जय होवय तोर वो मैया, जय होवय तोर वो, जय होवय तोर वो दाई, जय होवय तोर वो, जय होवय तोर वो मैया, जय होवय तोर वो। तोर महिमा अगम अपार वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया मोर आदि भवानी जय होवय तोर। तोर कतका करंव बखान वो डोंगरगढ़ वाली, मैया बमलेश्वरी दाई जय होवय तोर। प्रेम से बोलो आदिशक्ति जगत जननी मैया की जय। प्रेम से बोलो भवानी की जय। त संगवारी हो, आप मन ला हमर माता रानी भगवती के भजन कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। नवरात्रि के पावन पर्व म आप मन के लिए बहुत सुंदर सुंदर माँ आदिशक्ति भगवती के बहुत सुंदर सुंदर भजन कीर्तन आप मन के लिए मैं लात रहूं, त देखे सुने बर झन भुलाहव। भैया हो, नवरात्रि के पावन पर्व लगथे अउ माँ भगवती सुंदर जौन हे नव रूप के साथ विराजमान होथे भैया। डोंगरगढ़ म सुंदर माँ बमलेश्वरी, रतनपुर म माँ महामाई देवी जौन हे, चंद्रपुर म चंद्रहासिनी, मैहर म माँ शारदा भवानी, कतका सुंदर विराजमान रहिथे भैया। ऊंच पहाड़ी म माता भगवती जौन हे विराजमान हे। नर नारी मन ओखर दरस के लिए दूर दूर से जाथे भैया, ओखर मन के मनौती ला, अपन मन के मनौती ला माँ भगवती तिरन पाथे। माँ भगवती अतका दीन दयालु हे, अंधन ला, खोरवा ला, निर्धन ला, जौन हे ओहा अपन दर्शन देथे भैया, ओखर मनोकामना जरूर पूरा करथे। नवरात्रि म जौन हे नव रूप ल धर के माता आथे, देवी देवता मन, नर नारी सब झन ओखर दर्शन बर हरसाथे भैया। ओखर दर्शन ल पा करके, माँ भगवती के दर्शन ल पा करके देवी देवता नर नारी मन सुंदर हरसाथे भैया। सब ल हमर मातेश्वरी ममता देवैया दाई ए, अउ सब बर कृपा करने वाला माँ भगवती, अउ सबके कष्ट ल दूर हरने वाला माँ भगवती के चरण म यदि सच्चा प्रेम हो जाए, त माँ भगवती के आशीष जौन हे मिल जाए भैया। सुंदर जगमग जगमग जोत ह जलत रहिथे नौ दिन ले नवरात्रि। ओखर पंडा मन, सेवा मन, पंडा मन, भैया मन ओखर सेवा ल करथे, ओखर भक्ति लगाथे, ओखर भजन लगाथे, जस लगाथे। नौ दिन ले नवरात्रि संझा बिहनिया जौन हे सुंदर ओखर भक्ति भजन लगाथे भैया। कतका सुंदर लगथे नवरात्रि के पावन पर्व ह। दुर्गा, चंडी, काली, भवानी, ओखर गुण लगाए म जौन हे आदि शक्ति माँ भगवती आदि भवानी के महिमा लगाए म जौन आनंद के प्राप्ति होथे, ओखर बखान नइ करे जा सके भैया। ऐसे गाना के माध्यम से आप मन ला हमन सुनाए के प्रयास करेन। हमर भजन आप ला अच्छे लगिस होही त नीचे कमेंट करके जरूर बताहव। यही प्रकार से भक्ति भजन देखे बर, सुने बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। फिर मिलते हैं नवा वीडियो में, तब तक ले सबला जय जय श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कतका करव बखान वो डोंगरगढ़ वाली, मोर आदि भवानी।